जेर को मारूफ पढ़ा जाए और मजहूल आवाज से बचा जाए। जेर की आवाज नीचे को जाती है। हमजा जेर इ, बा जेर बी, ता जेर ती, सा जेर जीब जेर जी, हा जेर ही, खा जेर खी, दाल जेर दी, दाल जेर री, रा जेर री, जा जेर जी, सीन जेर सी, शीन जेर शी, صاد जेर सी, ضاد जेर ضي, طا जेर طي, ضا जेर ضي, عين زير عي، غين زير غي، فا زير في، قاف زير قي، كاف زير كي، لام زير لي، ميم زير مي، نون زير ني، واو زير وي، ها زير هي، همزة زير إي، يا زير يي، يا زير